सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। इंसान जी हिकिड़ी नेचर थींदी आहे, जेका ॻाल्हि वरी वरी दोहराईंदो, वरी वरी ॿुधंदो, वरी वरी चवंदो, आहिस्ते आहिस्ते उहा दिमाग़ ते क्लिक थियणु शुरू थी वेंदी आहे। आहिस्ते आहिस्ते उहा ॻाल्हि दिमाग़ में अचणु शुरू थी वेंदी आहे, यार मतां ईअं हुजे। पोइ इंसान बुखलाइजी वेंदो आहे, भई हिन बि चयो, हिन बि चयो, हुन बि चयो, मां बि चयो, यार थी सघे थो मतां ईअं हुजे। जीअं उहो पुराणी हिकिड़ी कहावत आहे, हिकिड़ो वीचारो वियो पीढ़ी ते, उनखे लेली खपंदी, माना ॿकरी जो ॿार खपंदो। छाकाणि त वीचारो मिसकीन हो, एतिरो घणो कुझु हुयुसि न, हुन चयो हिकिड़ी लेली वठी ईंदुमि, ॿकरी जी नंढी ॿकरी वठी ईंदुमि। पोइ हुनखे वठी करे उनखे थोरो पाळींदो, वॾो थींदी, वॾी थींदी त वरी उहा ॿचा ॾींदी, वरी खीर ॾींदी, वरी ॿचनि ॿचो ॿचा थींदा। माना हुन हिकिड़ो पंहिंजो प्लान ठाहियो सॼो, भई आहिस्ते आहिस्ते मां अमीर थींदुमि, एतिरो मूंखे धण थी वेंदा, हीअं थींदो। हिकिड़ी मां शुरूआत करां थी, लेली वठी अचां, नंढी ॿकरी वठी अचां। तो जीअं वियो तो ॿकरी वठण, नंढी वीचारो वठी करे हेतिरी लेली नंढी वठी पए आयो, हथ में खयूं पए आयो। त उते चार ठग बीठा, उन्हनि सोचियो इहो कीअं बि करे ॿकरी वठणी आहे, लेली असांखे खसणी आहे, पर जेकॾहिं ईअं खसींदासींसि त सिधी सी ॻाल्हि आहे, झगड़ो बि थींदो, हुन खां बाद सुञाते तंग बि कंदो, परेशानी बि थींदी, किथे पकड़ियासीं। इन करे हिनखे अकुल सां फेसणो आहे। पोइ जेको वठी पियो अचे, हुनजो नालो हूंदो हो रामू। पोइ जीअं आयो त हिकिड़ो रस्ते में गाॾे मिलियुसि अची, चयो काथों आयो आहीं, कीअं आहीं? हिक ॿिए सां हाल वाल मां उएं वेंदो पियो, तूं अच। त हुन चयो त आयो मां वयो हुअमि पिण ते, ईअं ॻाल्हियूं कंदे कंदे चयो वहीं थे, पर हे कुतड़ी कीअं वरिती थी? मां चयो कुतड़ी छा? मां ॿकरी वठी आयो आहियां, ॿकरी वठी आयो आहियां। हे त तोखे कुती थमाए छॾियो अथनि, तोखे फसाए छॾियो अथनि, कुती जो ॿार ॾेई छॾियो अथनि। चयो दिमाग़ ख़राब थी, चयो मां ॿकरी वठी आयो आहियां, पाण ॾिसी वियसि, सभिनि खां वठी आयो आहियां, पीढ़ी तो खणी आयो आहियां। चयो तो थी मर्ज़ी आहे, लॻे त कुती थी, वठी बि कुती आयो आहियां, पर तोखे वञण लॻे थो, तोखे साधो सम्झी बसि तोखे फुरे विया आहिनि। ईअं कंदे कंदे उहो निकिरी करे हलियो वियो। थोरो अॻिते वियो त वरी प्लानिंग हुई, वरी ॿियो कंदो, कुदरती उहो ई रस्ते में मिलियो हुजे, हुनजी प्लानिंग हुई। जीअं वेठा था हाल वाल थियो, त चयईंसि कीअं आयो आहियां, काथे रहियो? रस्ते ते वञा पियो, पाण में मिलियासीं, जीअं हाल वाल थींदा आहिनि, ॻाल्हाईंदा। वरी वरी चयोसि, छा रे ॿाहिरां कुती काथे वरिती थी? कुतड़ी वठी आयो, कीअं कुती खई वञा, छा कंदे? पंहिंजे ॻोठ में कुतियूं कोन्हे छा? हुन चयो, सड़ कुती छा? मां ॿकरी वठी आयो आहियां। चयो ॿकरी तोखे ڪنهن ٺڳيو آهي؟ ڀيڻ ٻڪري ڪاڏو آئي؟ هيء ته ڪتي آهي۔ چيو مان ٻڪري وٺي آيو آهيان، دماغ خراب ٿي ويو، پئسا ڏئي پيڙي تو وٺي آيو آهيان، ڇا ڪيو آهي؟ چيو مان ته ان کي ٿورو هيڏي هوڏي ڪيائين ته اهو چيس تنهنجي مرضي آهي، ڪتي کئي وڃ، ڏسجانء سائين شهر ۾ ويندو پيو آهين، ائين هروڀرو ڪوئي متان ڪجهه چوئي۔ ائين چئي ڪري هو به نڪري ويو۔ منهنجي دماغ تي هو هو يار وري وري کي ڏسي پيو، يار ڪتي آ ٻڪري آ ڇا آهي؟ مان وٺي ته ٻڪري آ، آهي به ٻڪري، وري هيڏي تڪيو آهي به ٻڪري۔ وري ته اڳتي ويو ته ٽيون مليس رستي ۾ وري حال وال هن جون ڳالهيون ڪري بس چي ڀائي رام ڪتي ڪاٿي ورتي، ڪاڏو هلي يار ڪيئن ڪيو ٿي؟ ڪتي کئي ويندو پنهنجي ڳوٺ ۾ ڪتيون ٿوريون ٿوريون تون کئي ويندو آهي۔ اهي ڪتي ڪاٿي ٻڪري، اڙي ٻڪري ڇا جو آهي، توکي ڪنهن چيو آهي؟ ائين بڙا گلا ڪرائي وڃي، شهر ۾ وڃي هروڀرو ڪجهه ٿي پوي۔ تو رامو ويچارو چپ ٿي ويو، هيڏي هوڏي وري ان کي ڏسي پيو. چيائين آهي ته ٻڪري، پر ٿي سگهي ٿو مان ڀلندو پيو آهيان، ڇا ٿيو پيو آهي، هڪ ماڻهو غلط چوندو، ٻيو چوندو، ٽيون ته نه چوندو، انهي ڪري ڪاٿي مان ڀلندو پيو آهيان، ڇا سوچيان، مان ٻڪري وٺي آيو آهيان، پئسا ڏئي آيو آهيان۔ چي يار پوء توکي ٺڳيو اٿن، توسان چڱو نه ڪيو اٿن، توسان جيڪو ڪيو اٿن غلط ڪيو اٿن۔ ائين ڪري هن کي موڪلائي ويو. جيئن شاهه جي ويجهو پهتو ته چوٿون ٻيو اچي ٽڪريس. انهي هيڏي جون ڳالهيون ڪري چيو، ڀائي رام ڏي هل ڪاڏي وئين؟ هاڻي ڪتي کڻي ڪاڏي ويندو؟ ڪتي کڻي ڪري گهمندو ورندو آهي. منهنجو ڪتي ڪاڏي مان ٿي وٺي آيو هاڻي هن کي اتي معنيٰ هي به ٻڪري چوڻ لاء تيار نه هو ته مان کي اهو ئي چريو سمجهي. چيو مان ته وٺي آيو آهيان، تو کڻي آيو آهيان. چيو ته ڪتي کي وٺي آيو آهيان. ڪتي جا پئسا پنهنجي ڪتا شهر ۾ ٿورا اڳي ٿورا ڏي. کوڙ ڪتا ڪتيون گهمنديون ورنديون آهن، تون ڪتي کڻي آيو آهين. هن ويچاري جو دماغ کڙڪيو. ايستائين اهو به موڪلائي ويس. ته جيئن شاهه جو ٻڌو وري وري ٻڪري ڏي تڪي پيو. چيائين هڪ، ٻيو، ٽيون، چوٿون سڀئي غلط نه چوندا آهن. ان ڪري ٿي سگهي ٿو مان ئي غلط هجان، متان شهر ۾ وڃان، شهر ۾ گلا ٿئي، ان ڪري پاسيرو ٿي ڪري ٻڪري کي ڇڏي ڪري اڇلائي ڪري پاڻ ويچارو اڪيلو اڪيلو ويو هليو. شايد مان ڪوتي کڻي آيو. هو چارئي ملي ڪري جي ٻڪري کنيون ڪري نڪتا ويا. سو حقيقت ۾ انسان کي جڏهن ڪائي به ڳالهه وري وري چوبي، وري وري دهرائيندو، وري وري پاڻ ڪندو، آهستي آهستي اها ڳالهه ڪلڪ ٿيندي آهي ته شايد اهو به صحيح آهي.